जय जोहार संगवारी हो। आज हमन एक नवा छत्तीसगढ़ी एल्बम के लॉन्चिंग कार्यक्रम म शामिल होय बर पहुंचे हन, जिहां सॉन्ग लॉन्च के साथ-साथ एसटी डिजिटल यूट्यूब चैनल के घलो शुरुआत होही। अउ एक्टर रवि साहू ले गोठ बात करबो अउ जानबो ओखर नवा गीत के बारे में, का कुछ हावे ये गीत में। त चलव विस्तार के गोठियाथन। अउ हाँ, आप मन तो वीडियो ल बने निटोर के देख लेथव, फेर वीडियो ल लाइक अउ चैनल ल सब्सक्राइब करे बर भुला जाथव, त जल्दी ले दुनों काम कर लेवा। रवि भैया, सबले पहले तो आपके बहुत बहुत स्वागत है और आप ला बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद भाई। ये जो हमन देखत हन गीत मैं हा गाहूँ राग तैं होबे का। ये एल्बम बहुत ही प्यारा है। एमा जो गायक है अनुराग भाई और कंचन है, बहुत ही प्यारा और बहुत ही मीठा सॉन्ग है। और एला फिल्माए गए मैनपाट में और मोर साथ में है आरवी सिन्हा। और ये एसटी म्यूजिक छत्तीसगढ़ चैनल में लॉन्च हो है, नया चैनल है ये। हमर छत्तीसगढ़ ना लोकेशन के भंडार है। जी। हमन ये तरफ तो करथन ही, लेकिन मैनपाट भी हमर छत्तीसगढ़ के एक हिस्सा है। तो कहीं ना कहीं हमर मन के एक ये प्रयास रहिथे कि हर जगह से हमन कुछ ना कुछ सौंदर्य जो हमर छत्तीसगढ़ के, ओला कैसे दिखान। और हमन ला जैसे पता चलिस कि वहाँ पे बहुत प्यारा लोकेशन है, हमन ला दिखाना चाहिए, तो हमन ह वहाँ जाके शूट करें। गाना के भी डिमांड रहिस हे। हाँ, गाना के लिटरली कहा जाए, मेन तो उद्देश्य ये है कि गाना के डिमांड रहिस, सोची जाए। जी जी। एसटी छत्तीसगढ़ जो नया चैनल लॉन्च होए, ओकर आज कंपनी के भी लॉन्चिंग रहिस हे। ये गाना आप मन यूट्यूब में देख सकते हो और ये है कमिंग सून में है। ये चैनल है, विपुल जी है मोर पहचान के, हम झारखंड फिल्म करे ल गे रहों, तो वहाँ हमर मन के पहचान हो रहिस हे। जी। एक्चुअल में एसटी डिजिटल म्यूजिक करके एकर मन के कंपनी है, जी। जो बहुत सारे मोर ख्याल से 13-14 स्टेट में रन करथे। अच्छा। तो वो बीच में एकर मन से मोर बात होइस हे, तो बोलिस कि हमन छत्तीसगढ़ में अपन सीजी चैनल डालना चाहत हन, जी जी। तो आप मन थोड़ा सजेस्ट करो करके। जी जी। तो फिर वो मैं ओमन ला बुलाया हूँ, यहाँ के बारे में समझाया हूँ, यहाँ के कल्चर के बारे में समझाया हूँ। मोला एक चीज बहुत अच्छा लगिस हे कंपनी के जी। और विपुल जी के, वो ह बोलिस कि यहाँ के जो मूलतः वो चीज है, सौंदर्य है, जी। यहाँ के मूलतः जो संस्कृति है, वो चीज ला लेके चलना है। मोला कोई स्पेशल बाहर के चैनल जरूर है, लेकिन बाहर से मोला कुछ नहीं चाहिए, जो चाहिए यहीं के चाहिए। तो ये बात मोला अच्छा लगिस, तो मैं बोले चलो एक प्रयास करे जाए और ये नतीजा आप मन के सामने है। हाँ बिल्कुल, अभी एक प्रयास करे हन हमन गाना के थ्रू। अब यहाँ के जनता अगर अच्छा से प्यार दिही तो डैम श्योर बहुत जल्दी ये प्रोडक्शन हाउस से आप मन ला फिल्म भी देखे ल मिलही। जी। हाँ, हमन जब एल्बम बर या कोई भी हो, चाहे फिल्म के गाना लेन या हमन एल्बम के गाना सुन, तो दर्शक मन के डिमांड का है, ओमन का चीज ला पसंद करथे, वो चीज पे ज्यादा हमन कॉन्सेंट्रेट करथन। ओकर बाद फिर वो हिसाब से प्लानिंग करथन कि का करे जाए, नहीं किया जाए। जी। और आप मन अनुराग भाई के जैसे गीत मैं गाहूँ सुने हो, वैसे ही मधुर सॉन्ग में से एक रहिस हे। और ये म्यूजिक ला दे हमर अमित प्रधान जी हा। जी जी। और अमित दादा बहुत पुराना म्यूजिक डायरेक्टर है, आप मन जानते हो, ये एक से एक सुपरहिट गीत है ओकर मन के। जी। तो ओकर मन से मैं रिक्वेस्ट करूँ भैया कि कुछ ऐसे गाना दो जो थोड़ा से हट के हो, लोग मन ला बहुत पसंद आए जी जी। और बहुत ही मीठा हो, तो फिर ये छन के आइस हे। जी। दर्शक मन ला यही कहूँ मैं कि हमर चैनल ला एसटी छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी चैनल जो है नया है, तो आप मन हा हमर गाना ला देखे बर सब्सक्राइब करो और अपन मया दुलार दो, ताकि आप मन ला अच्छा से अच्छा और संस्कृति से जुड़े हुए गाना आप मन ला देखे ल मिले। और आप मन के साथ ही चाहिए हमन ला, तो आप मन साथ दो, तब हमन आगे बढ़ पाएंगे। एक अउ सवाल रहिस जाते जाते, आपके बॉडी ला देख के बहुत जन कमेंट भी करने वाला है कि आप मन का खात हो, कौन सा चक्की के आटा खात हो और कैसे बॉडी बनात हो, ओकर लिए कोई अगर कुछ बात कहना चाहो तो। भाई, सब पहली बताओ, मैं थोड़ा हैवी रहे हूँ। जब एकर मन से बात होइस ना, तो फिर मोला ये चीज करना है कि मैं थोड़ा अपन आप ला कम करे हूँ। जी। और बस ये छत्तीसगढ़ के माटी के वो हरे, मया हरे, जो मैं अपन आप ला ओकर लायक बना के रखे हुए हूँ। जी। और खाना खाता हूँ, लेकिन थोड़ा कम, लेकिन हेल्दी खाना खाता हूँ, यही नाम से मैं ऐसे हूँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं। जय जोहार, धन्यवाद।